अन्ती लेके ई नम्है धरम बिल्ली दगा लगदस इन्ना ता मुख्य पाहियस मुंडा राजस सुखराम मुंडा। होरमर थापड़ी ठोकोर चिओर और स्वागत ननोर बिल्ली। बहुत बहुत धन्यवाद सुखराम मुंडा। अन्ती लेके अन्ती लेके तीसरा बिल्ली लखरा लगी चितरंजन धरम अगुवास, समाज अगुवास, दरा परमिला उराँव, पुष्पा उराँव, अनिता उराँव, ईर दगा लगनर धरम बिल्ली, ईर गे ताली ठोका। अन्ती लेके चाला चाला। बरा धरम कत्थन तेंगा नम्है माजी नू बरचस धरम या।